सिंध में भयानक सूरत हाल, सखरवड़ 75 सैकड़ो खोट डिक्लेयर। वापदा पानी ॾियण बदिरां मंगला खे 32 फुट ऐं तरबेला 9 फुट भरे छॾियो। सिंध में पानी की खोट भयानक सूरत हाल अख्तियार करे वई। सखर बैराज वटि 75 सैकड़ो पानी की खोट डिक्लेयर थी वई, जॾहिं त गुडू जा 4 वाह बंद थी विया। कोठड़ी बैराज जे 4 वाहन खे रुगो पीअण जो पानी फराहम कयो पियो वञे। वापदा आगाटी खरीफ में तरबेला डैम में 8.59, मंगला डैम में 33.2 ऐं चश्मा ढंढ में 6.15 पानी ज़ख़ीरो करे छॾियो। इन ॾस में वरतल जाइज़े मूजिब इरसा सिंध आबपाशी खाते ऐं वापदा अख्तियारनि जी नाअहलीअ सबबि रबी खां पोइ आगाटी खरीफ में बि सिंध सोकाड़े जे वर चढ़ी वई आहे। रबी जी आख़िरी महीने मार्च में सिंध 51 सैकड़ो खोट भोॻे रही आहे, जॾहिं त इरसा जी सलाहकारी कमेटी जे फ़ैसिले हेठि सिंध खे आगाटी खरीफ जे पहिरें महीने अप्रैल में 43 सैकड़ो खोट खणण लाइ चयो वियो आहे। अहिड़े फ़ैसिले बावजूदि सिंध जे 40,000 जे इंडेंट जे उबतड़ गुजू वटि गुज़िरियल ॾींहुं 58.39 सैकड़ो खोट सां रुगो 16,646 क्यूसेक पाणी पहुतो। अहिड़ी सूरत हाल में गुडू जा 4 ऐं सखर बैराज जा 3 वाह महीने लाइ बंदि हुजण बावजूदि सखर बैराज वटि पानी खोट 75 ऐं कोठड़ी बैराज ते 68 सैकड़ो थी वई आहे। सखर बैराज जो मथियां वेकिरो 14,917 क्यूसेक ते पहुचण बैदि सूबे जे 2 वॾनि केनालनि नारा ऐं रोड़ी केनालनि खे तरतीबवार 70 ऐं 69 सैकड़ो खोट सां रुगो 35,3500 क्यूसेक पानी फराहम कयो वियो, जॾहिं त ख़ैरपुर ईस्ट में खोट 56 ऐं ख़ैरपुर वेस्ट में 53 सैकड़ो रही। सिंध जे आख़िरी बैराज कोठड़ी जे 4 वाहन खे रुगो पीअण लाइ 4,525 क्यूसेक पानी ॾिनो वियो आहे। होॾां वापदा पारां मुल्क जे ॿिन्ही डेमनि तरबेला ऐं मंगला थोड़े चश्मा बैराज ते अडियल चश्मा रिजर्वायर में पाणी ज़ख़ीरो करण जो अमल जारी आहे। इन ॾस में सिंध आबपाशी खाते जे अंगनि अखरनि मूजिब सिंधु ते अडियल तरबेला में पाणी सतह वधी वई आहे। डेम में 8.60 फुट पाणी ज़ख़ीरो थी चुको हो। साॻी रीत जहलम नदी ते अडियल मंगला डैम जी सतह 1083 फुट थी वई हुई। इन्हीअ डैम में पिणु 33 फुट पाणी ज़ख़ीरो कयो वियो आहे। चश्मा बैराज वटि अडियल चश्मा रिजर्वायर ढंढ जे सतह 644 फुट ते पहुतल हुई। इन्हीअ ढंढ में पिणु 6 फुट पाणी ज़ख़ीरो कयो वियो आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची